हे दाऊ सकती साय, मोर करा 50 एकड़ खेत हे, चार ठन बोर हे, दू ठन ट्रैक्टर हे, हमन तीन परिवार हन, मैं हों, मोर दवइन हे, मोर एक झो लड़की हे। लेकिन एक बात हे, ये भर्रीटोला बस्ती में हमर घर के दवइन सन काकरो घर के बाई नी होही, कइसे बताओं? जइसे घर के महाटी में पहुंचथों, मस्त थाली में आरती, लोटा में पानी धर के आथे, तभे मैं घर के अंदर जाथों। लेकिन एक बात हे, आज इहां दीपावली मनात रहेन, उही गोरधन खुंदाय के संबंध में मोला देरी होगे घर जाए बर, जाके पता लगाना चाहिए। ए पूजा के माँ, पूजा के माँ। ऐ हाँ, ए पूजा के माँ, ए पूजा के माँ, कहात हस ओ? ऐ, तोला घर को लेके तक बता। ऐ, मैं बोलेंव ना, हमर घर के दवइन सन काकरो घर के बाई नी होही कहिके। अभी गोरधन खुंदा के भैया मन की सुने से मुर्दे सब को ढाल हो। अब एकर ये ला देख ले, मार अंगरी ले इसमें कुछ नहीं करत हे। हो सकथे नाक के अंदर में खुसर गे तब। एकरे सेती छत्तीसगढ़ी भाषा में बोलथे गा, जेन महिला के मुंह बाजे, तेन महिला। कतका डाले मार घूम फिर के आतो देख के तो बोला का? अरे मैं तोला ये पूछथों, जे सियानी करही ते जानही। हाँ, ये तो भाई राम जी सियानी करत हे वो, अउ तो कोई ना सियानी करइया। अरे हमर गांव में दीपावली मना हन। हाँ। तोला मालूम हे? हाँ, जानत हों। खलारी के नाचे लगे हे, तहू तोला मालूम हे? जानत हों। अरे सियानी करही ते झगड़ा हुल्लड़ हो, बाजी मत होय कहिके। हाँ। सब व्यवस्था बना के रखे ल पड़थे। त तीसरे पे व्यवस्था करे बर। अरे एक झन में नहीं होय काम। हाँ। पूरा समिति बने ते काबर बने? त समिति वाला मन कइसे आ गे हो? घर में कामे के कोती का घूमते रहे यार? अरे भैंसा के सींग भैंसा ल भारी कथे। हाँ, तो भारी हो, किसो भैंसा सींग है? अरे जेन सर्वे सर्वा रथे ना, तेला ज्यादा मालूम रथे। हाँ, पीछे होवे गाँव के सर्वे सर्वा से। ओमन का किस भैया, हमर मन का सगा आए हे गा, हमन जात हन कहिके चल दिस। मैं यहाँ जब तक खलारी के नाचा चालू नहीं होही, तब तक नहीं आऊंगा, मोला देरी होही। ये ते मैं ये पूछथों, हाँ। मोर बारे में इतना ही झाड़ करत हस। हाँ। टूरी कहाँ हे? टूरी ला कहत हस? हाँ। टूरी ह तो कॉलेज गे हे। कॉलेज गे हे तब तो तोर मार ह मांज गे। मजा नहीं होगा। अच्छा ये बता। हाँ। मैं तोला ये पूछथों पूजा के माँ। हाँ, पूजा के बाबू। अतना तक दुनिया भर ले हड़बड़ात हस। हाँ। हैं? हाँ। कुछ न कुछ कारण हे जब ते हड़बड़ात हस। सुना तो पूजा के बाबूजी। हाँ। तुमन मोला काबर हड़बड़ात हव कथो यार? हाँ। हमर घर में का चीज के कमी हे पूजा के बाबूजी? सही बात हे। भगवान के दे सब चीज हवे यार। हाँ। 50 एकड़ जमीन हे। हाँ। खेत का डहन तीन तीन ठन बोर ला खोदवा दे यार। हाँ। नहीं, त मैं सोचत रहेंव यार, तुमन गली को डहन घूमे फिरे बर आते जाते ना। अच्छा। त हमर घर बर एक ठन सुंदर एक नौकर ला देते हो। पूजा के माँ। हाँ, पूजा के माँ। एक नंबर बात बोलेस पूजा के माँ। हाँ। जेन बात ला मैं तोर पास में गोठियाहूँ कहत हूँ ना, हाँ। तैं मोर जबान ला छीन लेस। हाँ यार। वास्तविक में जब तक ले हमन नौकर नहीं लाबो ना, तब तक हमर घर के काम, हाँ। पूजा के माँ। हाँ, पूजा के माँ। मैं जात हूँ नौकर खोजे बर। हाँ। जब तक ले मैं नौकर नहीं लाहूँ, तब तक के मैं नहीं आऊँ। हाँ यार। घर कुरिया ला ले, इसमें लोग नहीं गलत है, हाँ? संभाल। हाँ। जाके पता लगाना चाहिए। अरे, जाके पता लगाना चाहिए बस्ती में। अरे, नौकर लगहू। का, का, का। यहू मोहल्ला में आबे करत, यहू मोहल्ला में वइसने चिल्लाथे, नौकर लगहू का कहिके। नौकर महू खोजत हे, नौकर महू खोजत हे, कोई बात नहीं, जाके मुलाकात करना चाहिए। ये ये काय रे? ये हाँ? जरी। काय? जरी। जरी ला मैं मोठा नहीं देखे रहेंव रे। अउ दुकान में रथे सोयाबीन के बरी। अरे सोयाबीन के बरी वाले। बने देख के चुचरबे, नहीं नाक के बेठम नहीं। अरे ये बाबू। कैसे? ते कैसे टाइप के आवाज देत रहे? मैं? हाँ। नौकर लगहूँ का? कैसे कहे? नौकर लगहूँ का? नौकर लगहूँ का? हाँ? मैं सुने हूँ नौकर लगहूँ का। अरे भाई नी पोथी। ये देखा था? देख डरे हूँ। वो डरे से? सब ला देख डरे हूँ। भूसा भैंस ला। वेशभूषा कथे का? मैं नौकर लगे के लग दिखों। हाँ। कि नौकर लगाए के लग दिखों। दिखे बर ते नौकर लगे के लग दिखे। हाँ। मैं खोजत हूँ नौकर। ऐसे? हाँ। मैं खोजत हूँ मालिक। ऐसे? हाँ जी। तो ते नौकर लगबे? हैं? ते लगाबे? बिल्कुल लगाओ। ऐसे ना? अच्छा, ये बता बेटा, ते कहाँ के रहइया हस? मोर बहुत बड़े हिम्मत। ऐसे? हाँ जी। बहुत बड़े हिम्मत वाले। इतना हिम्मत है। हाँ। हमार का बाई ने। हाँ। जथो थर थर कांपथे। तोर बाई ह तोला देख के थर थर कांपथे। थर कांपथे, इतना हिम्मत। ऐसे? हाँ जी। त रहा तो मैं तोला ये पूछूं, कैसे? हमार घर के बाई ह तो मोला दबाए असन परथे। ऐसे? तुम्हर घर के थर थर कांपथे। हाँ। त तोर काला देख के कांपथे रे? ठंडा में। एकर बाई ह ठंडा में कांपथे। मैं कहत हूँ, हम दुनिया पहले अंदर रात होही का? हाँ, नहीं, ऐसे हिम्मत है हमारे पास। हाँ जी। हाँ, हाँ, लग जाऊँ। लग जाबे? लग जाऊँ। अच्छा, ये बता बेटा, ते कहाँ रथस रे? मैं? हाँ। गरम खलारी। क्या बोले? गरम खलारी। ओला गरम खलारी बोलथे। ओला गरम खलारी बोल। ऐसे? ऐसे। गरम खलारी कथे, गरम खलारी। गरम खलारी। तोर का नाम है? मोर नाम? हाँ। बोचकू। प्रेम से बतातिस बोचकू कहिके त बोचकू। प्रेम से बोचकू। हाँ, ऐसे। हाँ। के परिवार हो? तीन। कौन कौन हो रे? मैं। ये तो छेरी पीला ला पारे मैं कथे। मैं हो। हाँ। हमार दाई है। अउ? हमार बहिनी है। ऐसे? ये है गा। का है रे? अपंग है। इही भर्री टोला में। हाँ, हाँ। ए भर्री टोला में हमर बहिनी 10 झन ला बना। ये भर्री टोला में तोर बहिनी 10 झन ला बना। 10 झन ला बना। हाँ। दसों झन ला छोड़ दिस। अच्छा। रोगहा माइक वाला ला बना। 8वां नंबर में माइक वाला ला बना है। ओला खवाथे बोजवाथे त बने कर। ऐसे? तब खैर, मोला तोर बहिनी से मतलब नहीं है, मोला तोर से मतलब है। ऐसे? मैं तोला नौकर लगाहूँ, का का लेन देन, साफ साफ बता। मैं कालू हूँ मोर दादा। हाँ। खाए एक झन तो। हाँ। खाए बर रोटी टुकड़ा दे दूँ। अच्छा। तुहर से बन जाही। हाँ। बड़े सन कुकरा। कुकरा दे दूँ। ये कुकरा खावो, ये बड़े सन कुकरा दे दूँ। कुकरा। हमारे घर कुकरा, कुकरी, मछली, कोतरी नहीं चले। पॉइंट। अरे कुछ नहीं चले, बोल देव ना। ऐसे? हमारे घर का चलथे बताओ? का चलथे? रहर के दार। मोला पेट भर नहीं खवा। लिमऊ के चटनी। मोला मतलब। दुबराज धान के भात। पेट भरे संग मिला दे। का बा? अउ हाँ। पहने बा धोती। ए भचको। काय? धोती घलो छोड़ दे बेटा। कैसे? मैं तोर बर जींस लूहूँ रे, जींस। जींस लेबे ना? हाँ। फटे फटे वाला लूँ। ऐसे? ये पर, पर बटन रहे तैसे। हाँ, चल ठीक है। अरे, अब ये सूते बर सुपेती। भचको। काय? सुपेती घलो छोड़ दे रे, मैं तोर बर दीवान बनवाहूँ, दीवान। दीवान? हाँ। दीवान लेबे ना? हाँ। माने गद्दा मत लगाओ। अरे। पेरा ल बिछा दो। पेरा ल बिछा दो, मतलब खजवाही नहीं। नहीं खजवाए, गरम ही वो। ऐसे? हाँ। अउ का चाहिए? अउ तुहर से बन सके। हाँ। मोर बर नहीं बिहाव कर दो। ओला एक ठक नहीं बता। अलग अलग होथे। कैसे अलग अलग होही? अरे भाई, बिहाव करबे। हाँ। बाजा की अलग से लगा दे। अच्छा। चार अमर बोतल, बोतल से दारू ला दे। अब घर में हाँ। दूल्हा डौका कुर्सी में बैठार दे। अच्छा। हार में पहना ले। हाँ। ले ले घर में। ए मोर बिहाव करत हे, धर्मे धरम वाले। अरे चिल्हरी चिल्हरी ठीक ठाक। ये रहा। काय? मैं तोला नौकर लगाहूँ। हाँ। तोला ईमानदारी से काम करना है। काम करना है। सुन बेटा, हमन तीन परिवार हन। कौन कौन? सबसे पहले मोर खेत खार के बात बता दे। अच्छा। मोर कर 50 एकड़ खेत हे। कति? 50 एकड़। 50 एकड़? हाँ। मैं जीवन में नहीं देखा हूँ दादा। हाँ। ऐसे कर। कैसे? 40 ला मोर नाम में कर दे। हाँ। 10 वा जंगल तीर में है नहीं भरी। अच्छा, परिया वाला। वो तुहर नाम में रहे। ऐसे? अउ का है? बोर है चार।